नमो रत्नत्रयाय, ओं नमो श्री गुरुवज्रसत्त्वाय, मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झीगु चाहिँ धार्मिक ज्याझ्वः चाहिँ न्ह्याके। आः म्हिगः चाहिँ झी शाक्यमुनि भगवान बुद्धया चाहिँ छपु जातक सुधन किन्नरया वडान झीसं चाहिँ कना। यशोधराया चाहिँ बारे, न्हापाया चाहिँ थःया चाहिँ बोधिसत्त्वया चाहिँ जीवनय् अति हे माया मतिना तयाः चाहिँ वैवाहिक जीवन हनावःगु पति खँ वसपोलं चाहिँ भिक्षु परिषदपिं अन चाहिँ कपिलवस्तु नगरय् कनाबिया। आः थौं चाहिँ झी वने छगू चाहिँ, आः थौंयागुली चाहिँ जातक बाखं मखु, थौंयागुली चाहिँ झी प्रवचन थें। छु लय् धाःसा झीगु चाहिँ थ्व मायन धर्मय् मदय्कं मगाःगु, मसीकुसें मगाःगु छगू चाहिँ चिच्चरं पुजा। उइत चाहिँ सप्त विधानोत्तर पुजा। सप्त विधानोत्तर पुजा। झी गुरुजुपिन्सं तारा पुजा याइबलय् नं सप्त विधानोत्तर पुजा यायेमाः। अले गुरुपिंके अभिषेक कयाः मण्डलीया चाहिँ ध्यान योग यायेबलय् नं न्हापां सप्त विधानोत्तर पुजा धकाः चाहिँ यायेमाः। गुरुपिन्थाय् झीसं गुरु नाला उखुन्हुया चाहिँ गुरुया चाहिँ खँ कना हया। गुरुपिन्त चाहिँ गुरुया रूपय् स्वीकार याये धुंकाः नं वसपोलपिन्त सप्त विधानोत्तर मानसिक पुजा। सप्त धइगु चाहिँ न्हय्गू धाःगु, न्हय्गू मानसिक पुजा धकाः धाइ धाःगु। चित्तया हे प्रबलताय्, चित्तं चाहिँ दुनेंनिसें बांलाक चाहिँ चित्तय् चाहिँ तयाः यायेमाःगु जुयाः थुइत मानसिक पुजा नं धकाः चाहिँ धाइ। आः थ्व न्हय्त दु, हला, उके मध्ये झीसं थःगु चाहिँ धर्म अभ्यास यायेत गुरु सेवन यायेमाः, गुरु नालेमाः, गुरुयात कल्याण मित्र नं धाइ धकाः चाहिँ उखुन्हु वन। आः अले चाहिँ गुरुपिन्त झीसं सप्त विधानोत्तर पुजा यायेमाः। भगवान बुद्धपिन्त यायेमाः, बोधिसत्त्वपिन्त यायेमाः, हला, सप्त विधानोत्तर चाहिँ पुजा अय् चाहिँ झीसं यायेमाः। अले अनेक चाहिँ तथागतपिनिगु मूर्ति, तारादेवीया मूर्ति, करुणामयया चाहिँ मूर्ति, अन न्ह्यःने च्वनाः नं चाहिँ सप्त विधानोत्तर पुजा याये ज्यू। पौभाः चित्र, देवदेवपिनिगु फोटो किपा, अय् न्ह्यःने तयाः नं सप्त विधानोत्तर चाहिँ पुजा चाहिँ झीसं याये ज्यू, न्ह्याके ज्यू। आः न्हय्‌थिलि दक्वसिबय् पहिला चाहिँ सप्त विधानोत्तर पुजाय् वइगु वन्दना। वन्दना। वन्दना धइगु चाहिँ छु लय् धाःसा गुरुपिन्त, भगवान बुद्धपिन्त, कल्याण मित्र, बोधिसत्त्वपिन्त थः चाहिँ गुरु नाला वनेबलय् जुइमा, अथें चाहिँ वसपोलपिं आदर सत्कार तये बहःपिं चाहिँ जूगु कारणं यानाः गुरुपिन्थाय् न्ह्यःने, बुद्ध भगवानपिन्थाय् न्ह्यःने, करुणामयपिन्थाय् न्ह्यःने थः वन्दना धाःगु नमन जुइमाः, झुके जुइमाः, क्वछुइमाः। वसपोलपिन्थाय् न्ह्यःने झी क्वमालि जुइ सय्‌केमाः। अले जक व शिष्यं थःगु जीवन सार्थक याये फइ। गुरुपिन्के पाखें चाहिँ गुरुपिन्के दु शिक्षा फुक्कं चाहिँ कयाः थःम्हं सिद्ध याये फइ। झी उखुन्हु बाखलय् नं चाहिँ वना, मिलारेपां मार्पा गुरुयात दक्वसिबय् प्रथमबार सप्ताङ्ग चाहिँ दण्डवत याः। थ्व धाःगु हे व खः। उकिं गुरुपिन्थाय् न्ह्यःने क्वमालि जुइगु, छ्यं क्वछुइगु वन्दना धकाः चाहिँ धाःगु हे व। अले उकी चाहिँ प्रकार यक्व हे दु। पञ्चाङ्ग दण्डवत यानाः चाहिँ वन्दना यायेगु दु। छिप्तिं जक चाहिँ ज्वरय् यानाः चाहिँ वन्दना यायेगु नं चाहिँ दु। अले म्ह छम्हं हे अष्टाङ्ग दण्डवत, ल्हाः, तुति, छ्यं फुक्कं चाहिँ बँय् थियाः दण्डवत यायेगु। अले थः चाहिँ गु चाहिँ गुरु चाहिँ नाला वना, गु गुरुइके थःम्हं सय्‌के सीके, जीवनय् चाहिँ गुरुइके शिक्षा काये धकाः चाहिँ वनीम्ह चाहिँ गुरुइथाय् वन्दना चाहिँ वसपोलयात वन्दना यायेमाः, अपरिहार्य, मयासें मगाः। गथे ले धाल धाःसा बुँइ चाहिँ झी खेतीपाती यायेमाः, बुँइ चाहिँ ला अथे यायेमाः। अथे यायेबलय् तसकं कडा जुयाच्वंगु बुँ, इत चाहिँ पाला चाइत नरम यायेमाः। कडा जुयाच्वंगु मपासे पुसा पिनाबिल धाःसा पुसा दुहां हे वनी मखु, सही हे मखु। कि झंगः पशुपंक्षी अन नयाछ्वइ, कि अथे चाहिँ वा वया वया चाहिँ ध्वगिना सिनावनी। व चाहिँ उके चाहिँ पुसा चाहिँ ह्वइ मखु। अथे जुयाः चाहिँ बांलाक चाहिँ बाली सय्‌के माःसा चाइत चाहिँ नरम हे यायेमाल। हला, अथे यायेमाल। उकिं थःम्हं चाहिँ विद्या कायेमाःगु दु, सय्‌के सीके कायेमाःगु दु, शिक्षा कायेमाःगु दु, सिनकने याये चाहिँ माःगु दु, गुरुइथाय् न्ह्यःने नमन यायेमाः, झुके जुइमाः, क्वछुइमाः, क्वय् च्वनेमाः। जि हे खः धकाः चाहिँ तःधंसु चाहिँ जुया जुइपिन्त गुरुपिन्सं चाहिँ बांलाक कनी हे मखु। अले उइके चाहिँ स्वभाव हरेक किसिमया चाहिँ उइके अहंकार, अभाव, अहंकार चाहिँ घमण्ड चाहिँ तयाः छाय् जि क्वछुइ गुरुथाय् न्ह्यःने? उलिमछि चाहिँ जि नं चाहिँ ब्वनाथी दु, जि नं सःस्यूम्ह खः, जि नं चाहिँ सम्पत्ति दुम्ह धनी परिवारं खः धकाः क्वः मछुसे, नमन मजूसे, झुके मजूसे विद्या काइ, तःधंसु जुयाच्वनी। अले गुरुं स्यना हइबलय् चाहिँ अय्‌पिनिगु चाहिँ स्वभाव छु ले धाःसा गुरुं स्यना हइबलय् नं आः भरिभरि ब्वनातइ। अले गुरुं चाहिँ उपदेश बीबलय् कनीबलय्, अँ, खः। अँ, स्यू, आम नं स्यू जिं। अँ, अथे हे खः धकाः अथे हालेगु बानी दइ, क्वछुइ फइ मखु। अले अथे जुइबलय् स्यनाच्वंपिनि धाःधाः वया चाहिँ अथे अथे चाहिँ जवाफ बियाः उकथं सःस्यू थें यात ला स्यनीम्हय्‌सिनं स्यनेमाः दइ मखु। अले अय्‌गुलिं गुरुं चाहिँ पूरा विद्या उइत स्यनाबी नं मखु। उकिं धात्थें चाहिँ झी हला बुद्ध धर्मया अभ्यास यायेत भन्तेपिन्थाय् जुइमाः, गुरुपिन्थाय् चाहिँ वनेबलय् नमन जुयाः चाहिँ झुके जुइ हे माः, क्वय् च्वने हे माः, कोमालि जुइ हे माः। व धइगु हे बुँइ वा पीत चाइत चाहिँ नरम यानाः चाहिँ बुँ पाःगु सरह चाहिँ खः। अले जक वा सय्‌के फइ थें तुं, अले जक गुरुं ब्यूगु विद्यायात झीसं सिद्ध यानाः थ्व हे जन्मय् निर्वाण साक्षात्कार याये फइ, अय् याये फइ। तर चाहिँ झीके थ्व चाहिँ हानं ज्या, वन्दना, नमन जुइगु, झुके जुइगु, क्वय् च्वनेगु ज्या। थ्व चाहिँ गन शरीरं मखु, शरीरस्यां चित्त मेन। शरीर ला छ्यं क्वछुइगुलिं शरीरं हे चाहिँ जुल। अय्‌सां नं व छ्यं क्वछुइकम्ह छु ले धाःसा झीगु चित्त। अथे जुयाः चाहिँ क्वय् च्वनेगु, शिर क्वछुइगु चाहिँ हानं सिक्क हे थाकु। झीके अभिमान वयाच्वनीगु, घमण्ड वयाच्वनीगु, अहंकार वयाच्वनीगु, छाय् ले धाःसा जन्म जन्मान्तरया झीके अज्ञानता, अविद्या दु। व अज्ञानता अविद्यां यानाः चाहिँ संसारय् फुक्क चाहिँ सारा चाहिँ धर्म धात्थें दु धकाः चाहिँ झीगु चित्तं झीसं ग्राहक चाहिँ व नालातःगु दु, ज्वनाच्वंगु दु, पकड यानाच्वंगु दु। अथे जुयाः चाहिँ संसार सत्य हे दु, फुक्क हे दु। जिगु सम्पत्ति नं चाहिँ दये दु, जिं सय्‌कूगु विद्या नं धात्थें खः, जिगु बल पराक्रम नं धात्थें खः धकाः अय् ज्वनाच्वंगु यानाः चाहिँ सीमरेक झीके चाहिँ अहंभाव, अहंकार, ममकार वयाः चाहिँ व मानया रूपय्, घमण्डया रूपय्, अहंकारया रूपय् प्रकट जुयाः चाहिँ च्वनी। गुलिस्यां चाहिँ आपालं सम्पत्ति दयाच्वनी, छेँ यक्व चाहिँ दइ, बुँ हे यक्व दइ, अनेक चाहिँ यक्व दइ। अले अय् दतले स्वाभाविक गुणं हे जिके यक्व हे चाहिँ सम्पत्ति दुम्ह धकाः उइ चाहिँ दुनेंनिसें जि चाहिँ थथे दु धकाः चाहिँ उइके वइ। अले व धात्थें दु धकाः चाहिँ व चित्तं चाहिँ ग्रहण याःगुलिं यानाः उयो शरीरयो प्रतिक्रिया नं यानाच्वनी। अथे जुयाः चाहिँ धात्थें जि सम्पत्तिशाली, जिके थें चाहिँ सम्पत्ति चाहिँ मेपिंके सुइके दइ धकाः चाहिँ उइ चाहिँ दुने चित्तय् मनय् भावना च्वंला। स्वतः हे उयो शरीरं चाहिँ प्रतिक्रिया, शरीरय् चाहिँ छ्यं क्वमछुसे उयो चाहिँ व्यवहारय् अयो व्यवहार खने दइ। व जुइबलय् हे छ्यं धस्वाकाः उके चाहिँ झीयो चाहिँ खला समाजय् नं चाहिँ अयो नां कमाय् याः, अयो का मेपिं परिवारपिन्सं अर्जुला का यक्व हे चाहिँ नां तल नि छं परिवारपिनियो टोलयो चाहिँ छ्यं हे धस्वाका बिल धकाः चाहिँ धाइयो का। अयो डरलिसे झीके स्वतः अभिमान स्वरूप छ्यं चाहिँ च्वय् धस्वाना वइयो। तर मेवइत हानि व हला। अले चाहिँ सम्पत्तियो कारणं जुइमा, अले विद्यायो कारणं नं जुइया। यक्व सःसिया आखः चाहिँ सःलिसे जि यक्व हे विद्या सःम्ह, यक्व हे चाहिँ बुद्धि सःम्ह, जिके थें सुके दइ धकाः सिये मदय्क मचाय्क अहंकार ममकार पिहां वयाच्वनी। गुलिं चाहिँ शरीर बलवानपिनि बल पराक्रमयो घमण्ड वइ, रूप बांलाःपिनि सुन्दरतायो चाहिँ अयो चाहिँ अभिमान वयाच्वनी। ला, गुलिस्यां चाहिँ झीत चाहिँ सकसिनं नं चाहिँ सपोर्ट या, ग्वाहालि या, झीत थें चाहिँ ग्वाहालि या सु दइ धइगु चाहिँ अयो वयाच्वना, सिरय् चाहिँ धस्वाका अय्‌पिं अले अहंकार ममकार उके चाहिँ बसय् लगे जूपिं इपिं का दक्वसिबय् सिर क्वछुइ मखुपिं। नमन याये फइ मखु, झुके जुइ फइ मखु। अय्‌पिन्सं चाहिँ विद्या काये माल ला सिक्क हे थाकु। क्वछुइ हे फइ मखु। आः झीयो नं चाहिँ जीवन व्यवहारय् चाहिँ दु, आः चाहिँ झी वनेमाः, आः इमि चाहिँ झीयो चाहिँ जीवनय् झीत चाहिँ छु लय् धाःसा धन सम्पत्ति हे प्रमुख मखु। विद्या हे चाहिँ, विद्या जूसां नं व मेमेगु विद्या पुरा मखुनि। हला, बल पराक्रम हे प्रमुख मखु। उइत ला मेमेगु चाहिँ ज्या नं चाहिँ उइ चाहिँ याये माली। अले गनं गनं चाहिँ झी गुलिं चाहिँ अत्यन्त सम्पत्तिशालीपिं जुयाच्वनी। उयो दुने चाहिँ, उयो दुने चित्तंनिसें उइ चाहिँ थुलि चाहिँ छेँ दु, थुलि नोकर चाकर दु, थुलि चाहिँ बैंक ब्यालेन्स दु, थुलि प्रपर्टी दु, थुलि सम्पत्ति दु, थुलि बुँ दु। उकिं यानाः चाहिँ उयो चित्तय् चाहिँ मान, अभिमान, अहंकार वयाच्वंगु जुयाः उइ चाहिँ छ्यं न्ह्याबलें चाहिँ थस्वयाच्वनी। अले उइत चाहिँ ज्या यानातःपिं चाहिँ उइ चाहिँ ज्या याकातःपिं नोकर चाकरत नं दयाच्वनी। हरेक प्रकारं चाहिँ उइत ज्या कयाच्वंपिं जुयाः चाहिँ इमिसं नमस्कार यानाः चाहिँ तयातःगु दइ। अले व व्यक्ति उइत ला चाहिँ धन सम्पत्ति जक मखु, हरेक उइत चाहिँ मेउ, अले मालिउ, अले चाहिँ जब चाहिँ उइत चाहिँ गनं चाहिँ गुरुयो, पुरोहितयो अन आवश्यकता जुइ, अले व झुके जुइ फइ मखु का। अले इमि चाहिँ छु याये, थःयो चाहिँ खला छेँ संस्कार तले याये माल, छुं चाहिँ पुजा जुइ याये माल। अले अन थाय् चाहिँ अले पुरोहित चाहिँ जुयाः गुरुजुपिं वइ ला, इमि छु जुइ धाःसा दुनेंनिसें अहं भावके च्वनाच्वने धुंकूगु जुयाः गुरु पुरोहितत नमस्कार छकः यायेत हे इपिं झस्के जुइयो। उलि हे याये फइ मखु। ला उके दुने चाहिँ व चाहिँ अभिमान सीमरेक चाहिँ मान च्वनाच्वनीयो। अथे जुयाः चाहिँ इमि चाहिँ बानी चाहिँ छु जुइ धाःसा, खने धुंकल गुरु चाहिँ थःथाय् पुजा वःम्ह, ए गुरुजु नमस्कार धकाः ठ्याक्क जक उलि हे ल्हाः 10पति चाहिँ ज्वरे याये मफयाच्वनीयो। क्वछुइ मफयाच्वनीयो। ए गुरुजु बिज्याये धुन ला अथवा चाहिँ एक तयाः ल्हाः ठ्याक्क जक या, ल्हाः एक या, छु याः, छु याः। अथे जुयाः चाहिँ च्वनीयो। उकिं अत्यन्त हे चाहिँ झीत चाहिँ अय्‌गुलिं अहंकार घमण्ड वयाच्वनीयो, क्वछुइ मफइयो। धाःगु चाहिँ झीत, झीयो चाहिँ चित्तयात नरमपना चाहिँ हये मफइयो। झीयो चित्तयात नरमपना चाहिँ हये मफत ला झीसं वन्दना याये फइ मखु। गुरुथाय् न्ह्यःने चाहिँ वन्दना याये मफत ला चाहिँ झीसं सय्‌के सीके फइ हे मखु। अले चाहिँ व अहंकार, घमण्ड, अभिमान गुगुयो चाहिँ दु खः, इमियो स्वभाव छु ले धाःसा चाहिँ इमिके स्वतः हे उइके चाहिँ तसकं चाहिँ प्रभाव यक्व दु या। जिं छंके चाहिँ सय्‌के सीके माःगु मदु धकाः अयो च्वनीयो। छंके चाहिँ जिं सय्‌के सीके काये माःगु मदु, जि हे सः। छंके चाहिँ जिं चाहिँ ग्वाहालि गिलि काये माःगु मदु धकाः अयो। तसकं चाहिँ थ्व दुनेयो चाहिँ अहंकार चाहिँ जुल। छंके न्यने माःगु मदु जितः। छंके चाहिँ सल्लाह सिल्लाह चाहिँ काये माःगु मदु, छंगु चाहिँ ग्वाहालि काये मदु, ग्वाहालि काये माःगु मदु। अथे चाहिँ दुने चाहिँ च्वयाः उलि तक अभिमान थाहां वनीयो। धाःसा इमिसं गन वन्दना याये फइ। अले थाहां वंवं, थाहां वंवं उइके चाहिँ थयो चाहिँ जुइ, थयो चाहिँ रूपय् च्वइ। मेपिंपाखें गुलें गुलें ला माली नि। चिचिं उइत ला चाहिँ न्ह्याक्व हे धिबा दःसां व जूसां छता निता चाहिँ जुइ। हरेक चाहिँ दुःखद घटना वइ। अय्‌बलय् तक हे मेपिंके छुं ग्वाहालि काये माल ला वया थः यक्व हे क्वय् लाःगु थें। अथे जुयाः उइ चाहिँ क्वय् लाःगु थें चाहिँ वं महसुस याइगु का। इके चाहिँ का झीस्यां चाहिँ क्वय्‌म्ह, ध्यबा मरुम्ह, इके चाहिँ ग्वाहालि काः वनेमाल धकाः चाहिँ धाइ। अले अभिमानं सिक्क हे चूर जूसा उलि हे ग्वाहालि हे चाहिँ मकासे थःत जूसा जू हे यानाः अथे यानाः चाहिँ छ्वइ। थःत दुःखसा दुःख। आः अनेक चाहिँ झीत वइ नि, आपत विपत वइ। मखु ला, झीत चाहिँ बिरामी बारामी जुइ माली, बिरामी बारामी जुइ ला, दुर्घटना त जुइ, अय्‌बलय् ग्वाहालि फ्वनेमाली, मेपिन्के ग्वाहालि काल ला झीगु इज्जत हे वनी, झीगु बेइज्जत हे जुइ धकाः चाहिँ इमिके अथे जुइ, क्वय् च्वनेमाल धइथें तुं। ला झीसं चाहिँ न्हापा न्हापा महाभारत धइगु चाहिँ झीसं गु चाहिँ टेलिफिल्म चाहिँ झीसं स्वया, दुर्योधनया स्वभाव गय् हो का। दुर्योधन उयो अहंकार स्वसा थः चाहिँ चिना तये धुंकल, थःयो प्राण संकष्ट लाये धुंकल। उइ चाहिँ पाण्डवपिं चाहिँ ग्वाहालि फ्वं नं उइत मयः। सीसा सित। गाले उयो अहंकार चाहिँ उयो चाहिँ उलि च्वय्। उकिं अहंकार धकाः धइगु चाहिँ धइगु बन्धनया ठ्याक्कै अ खः, विपरीत। अहंकार घमण्डं चाहिँ चूर जूपिन्सं गुरुथाय् न्ह्यःने क्वय् च्वनेगु, कोमालि जुइगु, नमन जुइगु, झुके जुइगु याये फइ मखु। अले गुरुइत माःगु आदर सत्कार याये फइ मखु। अले गुरुं नं चाहिँ इमित चाहिँ बांलाक स्यनाबी हे मखु पक्का हे। धाल धाःसा वं चाहिँ सय्‌के सीके फइ मखु जीवनय्। उकिं सप्तविधानोत्तर पुजाय् चाहिँ दक्वसिबय् न्हापांगु त्वाथः हे वन्दना। सद्गुरु गुरुथाय् न्ह्यःने नमन जुइमाः, झुके जुइमाः, क्वय् च्वनेमाः, अभिमान चाहिँ याये मज्यू। उकिं अभिमान धइगु चाहिँ धर्मया अभ्यासय् अहं भावया तःधंगुया चाहिँ बाधा अडचन खः धकाः चाहिँ झीसं सीकेमाः। उकिं धर्मया अभ्यासय् आः न्हापा न्हापा नं चाहिँ झी गुरुजुपिं नं चाहिँ जुजुइ, आः न्यनातःगु लामा गुरुजुपिन्थाय्, लामा गुरुपिनि चाहिँ अन चाहिँ दक्वसिबय् पहिला न्हापा न्हापां सुरु सुरु वःपिन्त अथे क्वय् च्वनेगु बानी यायेमाः धकाः इमित अभ्यास याकेगु हे दण्डवतया अभ्यास याकी। 1 लाख, 1.25 लाख चाहिँ दण्डवत पूवंकेगु। अथे जुयाः चाहिँ झीसं इपिं लामापिं, घेलुपिं जुइमा, इमि उपासक उपासिकापिं द्यःथाय् न्ह्यःने च्वनाः ठ्याक्क ल्हाः बिन्ति यानाः अथे यानाः चाहिँ न्हिं हे 100 पूवंकेगु ला, 200 पूवंकेगु ला, अथे यानाः 1.25 लाख इपिं पूवंकेगु दण्डवतया नि अभ्यास याकेगु। पहिलां हे वन्दना याये सय्‌केमाः, नमन जुइ सय्‌केमाः, क्वछुइ सय्‌केमाः। हला, अथे यानाः उकिं तसकं इमिगु अभ्यासय् नं सिक्क हे बल्लाः। आः झीसं चाहिँ स्यू न्यनातःगु दु, क्यांछे लामा नेपालय् बिज्याःगु। आः स्वयम्भू दर्शन याये लागि खाम धइगु चाहिँ थासं तिब्बतया नापं च्वंगु खाम। अनंनिसें स्वयम्भू दर्शन चाहिँ न्यासि बिज्याःगु। स्वयम्भूयात वसपोलं चाहिँ लँ म्ह धू धानाः म्ह धूपतिं हे दण्डवत याना बिज्याःगु। उकिं क्वय् च्वने फुपिं, नरमपिं, कोमालि जुइ फुपिं, संसारय् दक्वसिबय् धनी जूसां नं च्वने फइ इपिं। उकिं थन चित्तया हे खेल। अथे जुयाः चाहिँ थ्व चाहिँ सप्तविधानोत्तर पुजा हे मानसिक पुजा। गुलिं चाहिँ ध्यबा दयाः जक मखु, ध्यबा मरुसां हे अभिमान अहंकार जू वये यः, मरुसां हे च्वय् च्वनेमाःपिं दु। शरीर बमलाःसां हे अभिमान याइपिं दु। ग्वाहालि गिलि थःत याइपिं सुं हे मरुसां हे अभिमान वयाच्वनी यः। गुलिं धाःसा चाहिँ संसारय् दक्वसिबय् धनी अय्‌सां हे चाहिँ थः चिधीपिं गुरुपिं जूसां इमित चाहिँ क्वछुयाः भागि यानाः वन्दना यानाः अथे याइपिं चाहिँ दु। हला, अयो चाहिँ संसारया चाहिँ अयो चाहिँ स्वभाव। अले थन झीसं चाहिँ छु सीकेमाः ले धाल धाःसा सद्गुरु धइपिं भिंपिं कल्याण मित्रपिं थः शिष्यपिन्सं दण्डवत याःसा ज्यू, थःत वन्दन याःसा ज्यू, अथवा थः शिष्यपिन्सं दण्डवत याः, नमस्कार याः, छ्यं झुके जू स्वयाः हानं व चाहिँ थःत चाहिँ व चाहे जुयाः याकीगु मखु इमिसं। गुलिं चाहिँ हानं चाहिँ गुरुपिं दु ला, अष्टलोक धर्मय् पतितपिं, ओहो, उलिमछि चाहिँ ध्यबा दुम्ह का, वं हे जितः चाहिँ नमस्कार याइ। उलिमछि सःस्यूम्ह का, वं हे जितः दण्डवत याइ धकाः मख्ख जुयाः गर्व यानाच्वनीगु चाहिँ दु। उइत अष्टलोक धर्मय् लाःम्ह गुरु धाइ। उकिं अष्टलोक धर्मय् लाःपिं गुरुपिं नं झी संगति याये मज्यू। उकिं सद्गुरुया चाहिँ चाहे जुयाः थःगु आत्म चाहिँ गौरवया लागि चाहिँ छिमिसं दण्डवत यायेमाः धाइगु नं मखु। गुरुइत छुं हे मतलब मरु, चाहे दण्डवत या, दण्डवत मया। तर सुइत धाःसा व हे शिष्ययो लागि हे खः व दण्डवत, उयो लागि हे। छाय्धाःसा क्वय् मच्वंक वं अभिमान धयो चाहिँ क्लेशइत नष्ट याये फइ मखु। अभिमान व मान धयो चाहिँ क्लेशइत कम मयाकं वं धर्म थुइके फइ मखु। अथे जुया उयो धर्म सीकेत लागि हे उइत हे आवश्यक। उकिं गुरुं चाहिँ, गुरु धइम्ह सद्गुरु चाहिँ जुल ला झीत चाहिँ, ओहो, उलिमछि सःस्यूम्ह, उलिमछि थाहां वंम्ह हे झीत वन्दन याः धकाः गर्व ताय्केत मखु, प्रसन्न जुइत मखु। व छु लय् धाःसा शिष्ययो हे उयो चित्त नरमपन हयेत खः। छाय् उइत चाहिँ दुने धर्मयो पुसा पीमाःगु दु। उयो चाहिँ चित्तरूपी चाहिँ चा कडा जुल धाःसा पी हे फइ मखु, पुसा चाहिँ सिनावनी धाये थें तुं उयो चाहिँ चित्तरूपी उइत चाहिँ नरमपन हयेत दण्डवत याये, गुरुपिं न्ह्यःने क्वय् च्वन्यु, गुरुपिन्त वन्दन याये आवश्यक खः। उकिं चाहिँ उयो लागि जक खः ला। उकिं चाहिँ झीसं चाहिँ थ्व चाहिँ तसकं मचाय्क अयो वयाच्वं अभिमान, अहंकार, अनेकयो चाहिँ मान त्वःतेमाः सद्गुरु चाहिँ सेवन याःबलय्, गुरुपिं नापलायेबलय्। तसकं चाहिँ थ्व मचाय्क मसीक गुलें चाहिँ च्वनाच्वनी अयो। आः झीसं न्यं न्यना, भगवान बुद्ध चाहिँ म्हिगः धायेधुन कपिलवस्तु चाहिँ नगरय् चाहिँ बिज्याःबलय् छकः न्यग्रोधाराम, न्यग्रोध धइम्ह चाहिँ छम्ह शाक्यं चाहिँ दान याःगु बिहारय् च्वनाबीत। अले चाहिँ अन च्वंपिं बुद्ध भगवानलिसे ज्वःपिं वसपोलं नं चाहिँ थकालिपिं, यक्व हे चाहिँ बुरापिं, बुरिपिं फुक्क हे चाहिँ अन, ओहो, बुद्ध चाहिँ जुया बिज्याःगु ला धकाः चाहिँ धर्मकथा न्यं वल। अले चाहिँ धर्मकथा चाहिँ न्यं अन चाहिँ वःबलय् भगवान बुद्धं चाहिँ का आः थुमित चाहिँ थौंयो चाहिँ मिलय् जुइक, छु ऋतु गयो चाहिँ मिलय् जुइक वेस्सन्तर चाहिँ राजकुमारयो चाहिँ जातक कनेमाली धकाः भगवान बुद्धं चाहिँ व जातक क्यनेत तयार यानाबीनाच्वं वसपोल आसनय् चाहिँ च्वनाबीत। फुक्क चाहिँ कपिलवस्तु नगरया चाहिँ आः वसपोलया चाहिँ न्हापा चाहिँ सिद्धार्थ कुमार ल्याखं ला चाहिँ थःथितिपिं हे खः, फुक्कं हे वल। अन च्वंपिं अधिकांश चाहिँ न्यं वःपिं उपासक उपासिकापिं वसपोल अप्पाय्‌धंम्ह चाहिँ सम्यक सम्बोधि प्राप्तम्ह सम्यक सम्बुद्ध भगवानयात सुं गुम्हेसिनं चाहिँ 10तिं ज्वरय् यानाः नमस्कार तक जक हे मयाः, वन्दन तक जक हे मयाः। हला, फुक्क हे चाहिँ ल्हातय् थें प्वःचिनाः गुलिं चाहिँ च्वनाः छाय् मयाः धाःसा, झी चाहिँ अन ला, जिं काय्‌चा धायेमाःगु व। काय्‌चा धायेमाः, आः थः ला लाइगु हे जुल। काय्‌चा धायेमाःम्ह, झीस्यां क्वय्‌म्ह, क्वय् क्वकालिम्ह। गुलिस्यां भिन्चा धायेमाः का, गुलिस्यां किजा धायेमाः का धकाः व जक स्वयाः थःस्यां चाहिँ उमेरं थकालिपन जक चाहिँ यानाः अप्पाय्‌धंम्ह भगवान बुद्ध गुलि ज्ञान कयाबियाम्ह, उलिमछि चाहिँ बोधिसत्व चाहिँ जीवन हना वयाः 10गू पारमिता पुले यानाः 10 बल प्राप्त म्हय्‌सित वसपोलत 10तिं जक हे ज्वरय् यानाः छुं याये मफु। चरण कमलय् भ्वपुइ ले गने। आः भगवान बुद्धं चाहिँ सीकाबीत थथे चाहिँ भगवान बुद्धत हे म्हसीके मफुत। थथे म्हसीके मफुत। थ्व चाहिँ छौ थकालियोपनयो छौ आदर अयो चाहिँ थ्व छु अभिमान इमिके च्वन। थयो अभिमान अहंकार चाहिँ दयाच्वंतले धर्मयो सही ज्ञान काये फइ मखु। उकिं भगवान, आः इमिसं ला सी हे मखु। चित्त चाहिँ क्वछुइमाः, कोमल जुइमाः। अथे जुयाः चाहिँ भगवान बुद्धं हे ऋद्धि प्रातिहार्य क्यनाः उ अवस्थाय् हला, इमित चाहिँ क्वय् तयेगु लागि भगवान बुद्ध चाहिँ आकाशय् बीनाः वसपोलं चाहिँ थःगु पालिइ च्वंगु धू कुर्काः इमिगु छ्यनय् लाकाबिल। अले तिनि ओहो, झी ला काय्‌चा धकाः धयाच्वनु, किजा धयाच्वनु, भिन्चा धयाच्वनु ला, ओहो, अपाय्‌सकं चाहिँ ऋद्धि प्रातिहार्य सः खनी का धकाः चाहिँ धयाः अले तिनि भागि यानाः चरण कमलय् भ्वपुल। अयो चाहिँ झीसं चाहिँ व न्यने दु। अथे जुयाः वन्दना, दक्वसिबय् न्हापांयो चाहिँ न्हय्‌गू त्वाथःयो वन्दना, शिर क्वछुइगु। हला, झीत चाहिँ अभिमान यक्व जुल ला शिर धस्वायो, शिर क्वछुइगु। न्ह्याक्व हे चाहिँ थः विद्या सःसां, न्ह्याक्व हे चाहिँ सम्पत्ति दःसां नं, न्ह्याक्व हे बलवान जूसां नं, न्ह्याक्व हे रूप बांलाःसां नं, धर्म अभ्यासय् चाहिँ झ्वलय् शिक्षा काये माल धकाः चाहिँ धाल धाःसा। अथे चाहिँ जुल धकाः चाहिँ धाल धाःसा ला, झीसं सम्पत्ति चाहिँ यक्व हे दःसां नं झी सद्गुरुपिन्थाय् कल्याण मित्र चाहिँ सेवन याः वंबलय् वसपोलपिन्थाय् न्ह्यःने नमन जुइ यायेमाः, उइत चाहिँ वन्दना। उकिं वन्दना याये फुम्ह, शिर क्वछुइ फुम्ह, कोमालि जुइम्ह, वं जक चाहिँ धात्थें गुरुइत आदर गौरव सत्कार, वं जक गुरुके च्वंगु विद्याइत पूर्ण रूपं काये फइ। उकिं वन्दना दक्वसिया न्हापां वयाच्वंगु वन्दना, वन्दना धइगु चाहिँ व नं चाहिँ चित्तया हे खेल जुल। आः अन चाहिँ दोस्रा पूजन, पूजन धाःगु छु, पुजा यायेगु। सद्गुरु, गुरुपिं, कल्याण मित्रपिं, बोधिसत्वपिन्त सत्कार तयेगु, वसपोलपिंपाखें चाहिँ झीसं शिक्षा काये धुन ला, धर्मया चाहिँ यक्व हे चाहिँ बांलाःगु चाहिँ खँ न्यने धुन। अले उकियात आदर गौरव तयेमाः, सत्कार यायेमाः, गौरव तयेमाः। उकिं सत्कार गौरव तयाः गुरुपिंपाखें चाहिँ शिक्षा काये धुंकाः, अनेक चाहिँ अभ्यास काये धुंकाः गुरुपिन्त थःगु श्रद्धा अनुसार, गच्छे अनुसार थःम्हं फुकथं गुरुपिन्त उपहार, छु उपहार बी खला? थलबल, वस्तु, अनेक चाहिँ वस्त्र, दक्षिणा, अय् तयाः गुरुपिन्त चाहिँ लःल्हायेगु, उकियात पूजन। अले चाहिँ द्यःपिं, अय्‌पिं चाहिँ जुल धाःसा वसपोलपिन्थाय् न्ह्यःने पुष्प, स्वां, धूप, अनेक चाहिँ मरिचरि, फलफुल चाहिँ चढे यायेगु पूजन। गुरुपिनिगु चाहिँ थ्व छु लय् धाःसा शिक्षा, वसपोलपिनिगु शिक्षा काये धुन। धाःसा शिक्षायात गौरव तयेगु, शिक्षायात आदर तयेगु। थःम्हं गुरुपिनिपाखें थःम्हं सय्‌का काये धुन, सीका काये धुन। वसपोलयात शिक्षायात गौरव तयेत थःगु चाहिँ गच्छे अनुसार चाहिँ गुरुपिन्त नं दक्षिणा उपहार चाहिँ चढे यायेमाः। अथे मजुल ला शिक्षाया गौरव दइ मखु हं। गुरुपाखें चाहिँ सय्‌का सीका काःसां उकिया चाहिँ फल उलि दइ मखु। गथे जुइ यः धाःसा झीसं चाहिँ गुलें गुलें थःथाय् चाहिँ छेँ दनेबलय् अथवा मेगु किसिमय् अनेक चाहिँ ज्यामित चाहिँ तयातःगु दइ। आः ज्यामित थःम्हं चाहिँ ज्या याकाः लिपा चाहिँ उयो चाहिँ मेहनती अनुसार झीसं ला ज्या ला बी माल। हला, अयो चाहिँ दु। झीसं ला बी हे माः। आः थन चाहिँ ज्या ला थें ला मखु, गुरुपिन्त ला थुथाय् मज्यू, तर गुरुपिन्सं ब्यूपति शिक्षायात आदर गौरव तयाः उइत चाहिँ गुरुपिन्त ल्वय्‌क श्रद्धा अनुसार चाहिँ चढे यायेमाः। अले चाहिँ थ्व अथे याःगुलिं चाहिँ गुरुपिन्सं ब्यू शिक्षाया सत्कार तःगु जुल, गौरव तःगु जुल, आदर तःगु जुल, उयो चाहिँ फल बांलाक चाहिँ वइगु चाहिँ जुल। अले चाहिँ उकिं अथे मयात धाःसा गुलि गुलिस्यां आः गुरुपाखें शिक्षा जक कनु धकाः चाहिँ अले गुलिं गुलिं अत्यन्त मात्सर्य, दान विरोधी चित्त, नुगः स्याःगु चाहिँ चित्त जू। न्यँ जक न्यन्यु, तसकं नुगः स्याक खःतिमा सकसियां चाहिँ गुरुइत चढे यात, नुगः स्यास्यां अथे चाहिँ चढे यायेगु अयो पद्धति दु। हला, अथे यानाः चाहिँ गुरुइत आदर गौरव चाहिँ दइ मखु। उकिं यानाः गुरुइत चाहिँ आदर गौरव चाहिँ तयेत पूजन, थःम्हं चाहिँ फु गच्छे अनुसार चाहिँ चढे यानाः अथे यायेमाः। अथे मयात ला झीके मात्सर्य धइगु चाहिँ त्याग याये मफु चित्त यक्व हे बढे जुइ। अप्वः हे कन्जुसी भाव यक्व हे खने दइ। गुरुं छुं धाइ मखु, गुरुं छुं मधाः छाय् बीगु? थःयु फ्री, थःके दु नं मदयावनी, अथे चाहिँ जूवनी। हला, अथे जुइ। अले अयो चाहिँ मात्सर्य चाहिँ यक्व हे आपाः जुल ला, त्याग याये मफु, दान याये मफुत ला, गुरुइत आदर सत्कार नं मजुलसा, अयोपिं लिपा चाहिँ व चित्तय् घानाः सिनावनेमाल ला, प्रेत लोकय् जन्म जूवनी। उकिं यानाः थःके च्वंगु मात्सर्य धइगु चाहिँ अयो चाहिँ मदय्‌केत नं थ्व चाहिँ पूजन चाहिँ यायेमाः हला गुरुपिन्त। अले चाहिँ गुरुया पति शिक्षा आदर गौरव तःगुलिं यानाः उकिं चाहिँ पूर्ण रूपं फल कायेत नं व यायेमाः। अले फुपिं पुरुषार्थपिन्सं अथे जुयाः चाहिँ गुरुयात रत्नमण्डलय् चढे यायेगु धकाः यो चाहिँ, अयो चाहिँ चलन दु। गुरुयात रत्नमण्डल चढे यायेगु। हला? आः मिलारेपायागु नं चाहिँ गुरुयात थः चाहिँ सुरुइ चाहिँ वंबलय् गुरुयात ला काय वाक् चित्त, हे मार्पा गुरु, छपिन्त ला चाहिँ जिं थःयो शरीर, वचन, चित्त स्वंगुलिं चढे याना, जि छपिनि मय् जुल। छपिनि चाहिँ जिगुपाखें छु ज्या काये मास्ति वः, कयाबिज्याहुँ धकाः सम्पूर्ण हे चाहिँ चढे यायेगु। फत धाःसा काय वाक् चित्तय् चाहिँ चढे यानाः गुरुयात लय्ताय्केमाः। रत्नमण्डल चढे यायेमाः। अले हानं चाहिँ सद्गुरुपिं थन चाहिँ गुलि गुलिस्यां, ए, गुरुपिं चाहिँ काये माला धाःगु का, अर्कां चाहिँ धाःगु का धकाः अथे च्वनी। गुलिं चाहिँ गुरुपिं ला, शिक्षा बीपिं गुरुपिं, भन्तेपिं, लामा गुरुपिं, गुलिं चाहिँ लोभ चित्तय् लाःपिं दइ, मदइ मखु, इमित असद्गुरु धाइ। इमिके चाहिँ का थथे चाहिँ शिष्ययात स्यनेसिना बिया, शिष्यपाखें चाहिँ बांलाक चाहिँ दक्षिणा प्राप्त जूसा ज्यू का, वस्त्र उपहार प्राप्त जूसा ज्यू का धयो चाहिँ मतिइ तया, आः उखुन्हु जिं कने धुन, आपालं आपालं लाभया लागि कनीपिं जूसा असद्गुरु। इके शिक्षा नं बांलाक दइ मखु। तर सद्गुरु धयो, सद्गुरु धात्थें चाहिँ धर्मदेशना याइपिं, मिलारेपा थें जाःपिं, नरोपाद थें जाःपिं, बोधिसत्वपिं थें जाःपिं, मार्पा गुरु थें जाःपिं शिक्षा व चाहिँ शिष्यं चाहिँ थःत लःल्हाःगु उपहार दक्षिणा अयोलि आदर गौरव तइ मखु। उइत छुं हे मतलब मरु। गुरुं चाहिँ थःम्हं शिक्षा बियाः गुरुयात चाहिँ दक्षिणा ब्यूबलय् हेरा बिल ला, लुँ बिल ला, स्वयाच्वनी मखु। उकिं गुलिं गुलिं लामा गुरुपिन्सं शिष्यपिन्सं लुँ लःल्हाये धाःसां कइ लिपा चाहिँ ठ्याक्कै वांछ्वया छ्वइ धकाः नं, गन लाः गन लाः वांछ्वया छ्वइ। तर चाहिँ छु यायेत माः धाल धाःसा व हे शिष्ययो चित्तयात व चाहिँ दान विरोधी मात्सर्य चित्त अयो मदय्केत माः, मन छोरय्केत माः। उकिं चाहिँ पूजन यायेगु नं, पूजन नं चित्तयो हे खेल खः। चित्त चाहिँ मन छोरंम्ह, अत्यन्त हे त्यागीम्ह, मात्सर्य चाहिँ नुगःस्याः कन्जुसी स्वभाव मदुम्ह, सम्पूर्ण हे फुक्क हे चाहिँ चढे याये फइ। हला, फुक्क हे चाहिँ चढे यानाः गुरुयात प्रसन्न याये फइ। तर सद्गुरुपिन्त व जरुरत मरु। वं छु बिल धकाः चाहिँ वं ल्याखना स्वयाच्वनी नं मखु। हला, थ्वपाः चाहिँ लं बिल ला, थ्व उ बिल ला, ध्यबा गुलि बिल, व ल्याखत लायेबलय् व असद्गुरु हे जुल। उइत चाहिँ अयो मतलब नं दइ मखु, काये धुंकाः नं छु ब्यू धयो नं चाहिँ व स्वयाच्वनी नं मखु, अयो स्वइँ स्वभाव जुइ। उकिं उखुन्हु मार्पा गुरुयो चाहिँ बाखं वःबलय् द्वंपो रे चाहिँ गुरु लिपा चाहिँ उइत चाहिँ मार्पा गुरुं का जिगु चाहिँ काय्‌यो अभिषेकयो बलय् छेँयो ज्या नं पूवंके त्वना चाहिँ छ व अभिषेक चाहिँ जुइबलय् व जिगु काय्‌यो चाहिँ अभिषेक व छेँ दनियो चाहिँ छेँ गजू छुयो चाहिँ अभिषेकय् वा धकाः चाहिँ द्वंपा धकाः चाहिँ उइत निमन्त्रण यात। द्वंपा धइम्ह चाहिँ मार्पा गुरुया नं शिष्य। अले वया निमन्त्रणय् चाहिँ वःबलय् व चाहिँ द्वंपा गुरुं चाहिँ का आः थ्वया चाहिँ निमन्त्रणय् सःतूबलय् गुरुत नं चाहिँ चढे याये धकाः अनेक वस्त्र, अनेक उपहार, अनेक चाहिँ कोसेली, हिरा, मोती, थःके दुपिं फैचात, च्याङ्ग्रात, खच्चरत, गडात, याकत फुक्क चाहिँ ज्वना वःगु नि वं। हला। आः मार्पा गुरुयात लिपा चाहिँ अन अभिषेकया ज्या सिधयासेंलि, गुरु, आः छपिन्त चाहिँ भौतिक वस्तु ला चाहिँ छुं हे माःगु मखु, अय्‌सां नं गुरुयात धकाः चाहिँ धया, थुलि चाहिँ फैचियु बथां, थुलि च्याङ्ग्रायु बथां, थुलि चाहिँ खच्चर, थुलि चाहिँ सल, थुलि चाहिँ याक, थ्व लुँ, हेरा, वस्त्र कयाबिज्याहुँ। जिथाय् छम्ह चाहिँ च्वलेचा चाहिँ दु, तुति त्वःधूम्ह। अथे जुयाः इमिगु चाहिँ मेगु चाहिँ च्वलेचापिनिगु बथानय् वये फइ मखुलिं व छम्ह त्वःता वया। आः मार्पा गुरुं छु धाल धाःसा, उइत ला चाहिँ माः वया मरु मार्पा गुरुयात। व बाकिम्ह फैचा छम्ह व च्वलेचा नं छं कयाः हिँ। व नं चाहिँ जितः लः मल्हाय्‌कं छं गुया चाहिँ शिक्षा चाहिँ छन्त बी मिले हे मजू। व नं बी हल धाःसा तिनि जिं बी। हानं चाहिँ सरासर व चाहिँ छेँय् वनाः व चाहिँ न्यासि वये मफुम्ह च्वलेचा छम्ह नं लःल्हाये हल। आः मार्पा गुरुया उलिमछि चाहिँ अन चाहिँ बथां चिंक चाहिँ याकत हये धुंकल, खच्चर हये धुंकल, हानं चाहिँ व चुलय् छम्हय्सिगु आसक्ति दइ ला, व नं तुति हे तःधंम्ह। तर छु ले धाल धाःसा अयो चाहिँ थयो चाहिँ धार्मिकय् सम्पूर्णया चाहिँ गुलि त्याग याये फत, पूर्ण त्याग याये फत, उलि हे झीयो चित्तयो महत्व बढे जुया, धर्मयो उपादेयत महत्व बढे जुया, फुक्क हे चाहिँ गुरुं ब्यूगु विद्या काये फइ हं। अथे जुया चाहिँ झी अत्यन्त हे त्यागी जुइमाः, उलि चाहिँ गुरुयो लागि अले चाहिँ झीके त्याग चित्त वइ, सम्पूर्ण जीवन, काय, वाक, चित्त ला अयो थ्यंक हे चाहिँ गुरुपिन्त आदर तया, गौरव तया चाहिँ अयो यायेमाः, त्याग याना पुजा यायेमाः। उकिं चाहिँ अले व याःगुलिं याना चाहिँ झीके चाहिँ थःके दु नुगः स्याःगु मात्सर्ययो चाहिँ चित्त मदयावनी। अत्यन्त हे झी त्यागी जुयावइ, दानी जुयावइ, हला, अथे जुयावइ। उकिं थ्व नं चाहिँ पूजन नं तसकं चाहिँ महत्व दु। तसकं चाहिँ महत्व दु, व सीकेमाः। आः गुरुं चाहिँ उयो चाहिँ सम्पत्ति कायेत मखु। मार्पा गुरुया छु मतलब याः व? वं चाहिँ लिपा कयाः खच्चर ग्वःम्ह दुर्गा नं ल्याःखाः मखु, च्वामःसा गुलि दु नं ल्याःखाः मखु। गुरुपिन्सं कयाः काल लःल्हाना काइ, व ल्याःखानाच्वनी नं मखु, स्वयाच्वनी नं मखु। वं काये धुंकाः चाहिँ उयो चाहिँ उपहार कोसेली न्ह्याम्हय्सिनं कयायंकी। वं कयायंकी, मेपिन्सं काये बेटपट जो मतलब हे मरु। खालि चित्तयो, शिष्ययो चित्तयात प्रार्थना बीत जक थ्व खः। उकिं रिया ला थ्व चाहिँ सीकेमाः। सदा प्रव्रजित बोधिसत्वया नं उखुन्हु झी खँ वल नि। सदा प्रव्रजित बोधिसत्व धकाः धइम्ह चाहिँ छम्ह दु। प्रज्ञापारमिताया चाहिँ धर्म गन न्यने दइ, गुबलय् न्यने दइ, उके ब्वाँय् जुयाच्वंम्ह सदा प्रव्रजित बोधिसत्व धइम्ह। अले चाहिँ अथे जुयाः चाहिँ विचरण याना याना एक व चाहिँ प्रज्ञापारमिता न्यने हे माल धकाः चाहिँ वनाच्वंबलय्, जंगलया लँय् वनाच्वंबलय् वयात आकाशवाणी जुयाः चाहिँ सःतू, पूर्वपाखे चाहिँ छ वन धाःसा हे कुलपुत्र, छं प्रज्ञापारमिताया खँ न्यने दइ। लिपा चाहिँ वं मेहनत यायां वं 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 चाहिँ लिपा चाहिँ वयात हानं भविष्यवाणी जुल, हे कुलपुत्र, सदा प्रव्रजित, छं प्रज्ञापारमिता चाहिँ खँ न्यनेगु खःसा पूर्वपत्तिपाखे धर्मोद्गत बोधिसत्व धइम्ह थः 500 परिवार लिसे अप्पाय्‌धं महल दरबार दु, अन चाहिँ अनया क्वय्, अनया चाहिँ द्वबातय् च्वनाः तःजाःगु आसनय् च्वनाः प्रज्ञापारमिता कनाच्वंगु दइ। सरासर चाहिँ तसकं लय्‌तायाः, ओहो, जितः चाहिँ आकाशवाणी जुल, तथागतपिन्सं न्ववानाबीत प्रज्ञापारमिता गन न्यने दइ धकाः चाहिँ जितः चाहिँ धयाहल धकाः चाहिँ वसपोल चाहिँ सदा प्रव्रजित वये लिना चाहिँ ब्वाँय् वन। आः प्रज्ञापारमिता चाहिँ खँ न्यने दइगु हथाय् चाहिँ चाःगु चाहिँ उइ चाहिँ बखतय् गुरुयात चाहिँ दक्षिणा चढे यायेमाः, वं बांलाक हे चाहिँ स्यू, न्याघरां हे चाहिँ खल्तिइ दक्षिणा मरु। का, उइ चाहिँ लँय् बिचय् थ्यंकाः नुगः मसिन। हरे का। प्रज्ञापारमिता चाहिँ धर्म खँ न्यने दइ धाःगु चाहिँ लय्‌ताःगु चाहिँ तरंगय् ब्वाँय् वया। आः गुरुयात चाहिँ दक्षिणा बीमाःसा, गुरुयात चाहिँ दक्षिणा मबीकं आदर सत्कार चाहिँ तःगु ठहर हे जुइ मखु, जिके 5 दां हे मरु, छु याये का। थिनि नं धर्मोद्गत बोधिसत्वथाय् लँय् द्वबातय् च्वनाः विलाप यानाः विरह यानाच्वन, आः छु याये? वसपोलयात ला चाहिँ दक्षिणा बीमाः। अनं लिपा उइके थुलि श्रद्धा दु, थुलि चाहिँ उइके चाहिँ गुरुप्रति भाव दु। का, न्ह्यागु हे थजु, जिगु चाहिँ म्ह छम्ह हे मियो। सुं गुम्हसिनं चाहिँ न्याः वल धाःसा उयो चाहिँ जिगु जिन्दगी भर उइथाय् च्यः च्वने माःसां च्यः च्वने। जिं मी धुन, उइ स्याये माःसा जितः स्याइ। वं चाहिँ ब्यु, जितः चाहिँ न्याना काः वये बापत दस्तुर ब्यु, जिं धर्मोद्गत बोधिसत्वयात चढे याये। उकथं चाहिँ तयार जू। ला, अले चाहिँ व चाहिँ द्वबातय् चाहिँ च्वनाः का मनू न्याये माः ला, मनू न्याइपिं सुं दु ला धकाः चाहिँ हालाच्वं। हाला चाहिँ च्वं। उयो ज्या पूमवं। अब छाय् पूमवं हानं लिपा कने। उयो चाहिँ ज्या पूमवं। उइले दिकदार जुल, हरे, मनू न्याये माल, न्याइपिं दु ला धकाः चाहिँ साहुसित ला उलिमछि दयेमाः। इमिला च्यःत माला हे च्वं दइ। छम्हय्सिनं हे चाहिँ जिगु खँ फया मब्यू धकाः उइ चाहिँ दिक्क चायाः सुंक च्वनाच्वंबलय् उइत परीक्षा कायेत इन्द्र, भेषधारी चाहिँ इन्द्र चाहिँ ल्याय् थ्वं गुलि त्याग याये फइ सय्। अले चाहिँ वं चाहिँ सदा प्रव्रजित, जितः मनू न्याये माःगु ला मरु, जितः च्यःया आवश्यक ला मरु, जिमि बाया चाहिँ थन चाहिँ तःधंगु होम यायेत्यंगु, अन होमय् दुइत चाहिँ क्वँय्‌लय् दुने च्वंगु स्यः, म्हिगः मनोहर कन्या थें क्वँय्‌लय् दुने च्वंगु स्यः माः। व जूसा चाहिँ जिं न्याना काये, जितः मेगु ला मरु धाःबलय् सदाप्रवरदीत अत्यन्त खुसी जुल। ओहो, ठीक हे जू। क्वँय्‌लय् चाहिँ दुने च्वंगु स्यः जू बी। वं न्ह्याक्व हे चाहिँ थुलि उलि धाये मखु, गुलि ध्यबा बिल चाहिँ काये। व हे ध्यबा जिं धर्मोद्गति बोधिसत्त्वयात दक्षिणा स्वरूप चढे याये धकाः चाहिँ धयाः थःयो खम्पाय् च्वंगु चाहिँ क्वँय्‌लय् दुने च्वंगु स्यः लिकायेत थःके छु ला मरु, छकू मरु, गथे यानाः याये? सुं मनूत चाहिँ अन वःपिं मरु। अन हे नापं च्वंगु फलय् थ्व खम्पायात ध्या ध्या ल्वाकाः चाहिँ हि हे बाः बाः वय्‌क खम्पा तःछ्याः जुयाच्वन। अथे यानाः चाहिँ याःगु थ्व प्रज्ञापारमिताय् वयाच्वंगु खः। गुरुपिन्त पूजन यानाः दक्षिणा चाहिँ चढे यायेत सदाप्रवरदीत बोधिसत्त्व थुलि तक उत्सुक जू। धायेबलय् ला झीसं स्यू, वसपोल सदाप्रवर बोधिसत्त्व ला अथें चाहिँ थःयो विद्या सिद्ध जुयाः अवश्य बुद्धत्व प्राप्त याना काइ। उकिं पूजन धइगु नं चित्तयो खेल। चित्तय् गुरुयो चाहिँ ब्यूगु शिक्षाप्रति गुरु गौरवता दु, व अनुसार चाहिँ त्याग भाग यानाः चाहिँ पुजा यायेगु चाहिँ क्षमता फुक्कया चाहिँ चित्तय् दइगु थ्व पूजनयो खँ जुल। आः अनं वयाः स्वंगूगु त्वाथः, सप्तविधानोत्तर पुजाया स्वंगूगु त्वाथःयात देशना। देशना धकाः चाहिँ धाःगु थ्व छु देशना लय् धाःबलय् देशना निथी दु, छगू धर्म देशना, छगू पाप देशना। आः थुके वयाच्वंगु थ्व धर्म देशना मखु, धर्म देशना धइगु धर्म कन्यु जुल, आः थ्व चाहिँ पाप देशना। सद्गुरु चाहिँ सेवन चाहिँ यानाः गुरुपिन्के शिक्षा कायेबलय् थःयो चाहिँ चित्त पापयो पाखें अति हे शुद्ध यायेमाः। गथे यानाः चाहिँ झी खिति थाःगु शरीरयात साबुन तयाः चाहिँ म्हय् चाहिँ साबुन थानाः चाहिँ म्वःल्हुइ, झीयो चाहिँ खिति खाति फुक्क यचुसे चाहिँ च्वनाः म्ह दन्न च्वनी। अथें तुं चित्तय् न्हापायो चाहिँ निसें चाहिँ थानाच्वंगु, क्लेशयो पाखें यानाच्वंगु अनेक चाहिँ पाप कर्म चाहिँ दूषित जुयाच्वंगु चित्तयात यचुका छ्वयेगु छगू चाहिँ उपाय पाप देशना खः। पापयात प्रकाशन यायेगु, कन्यु प्रचार यायेगु, सुइथाय्? गुरुपिन्थाय् न्ह्यःने, देवतापिन्थाय् न्ह्यःने, सद्गुरु थःत शिक्षा बीम्ह गुरुपिन्थाय् न्ह्यःने नं पाप देशना यायेमाः। गुरुपिन्थाय् न्ह्यःने मयाःसा बुद्धयो मूर्तिया न्ह्यःने नं ज्यू, बोधिसत्व गुरुयो मूर्तिया न्ह्यःने नं ज्यू, आर्यतारा देवीयो मूर्तिया न्ह्यःने नं ज्यू, करुणामययो मूर्तिया न्ह्यःने नं ज्यू, वसपोलपिनियो चाहिँ फोटो किपाया न्ह्यःने नं चाहिँ ज्यू। जिं चाहिँ अले पाप देशना यायेबलय् जिं चाहिँ थ्व जन्मय् अज्ञानतां यानाः मखना मसियाः थथे याये मत्यः धकाः चाहिँ जिं मसिल। थयो धुरन्धर चाहिँ पाप जिं यानागु दु धकाः चाहिँ व याये थयो हे झीयो चाहिँ साबुन थानाः चाहिँ म्हय्‌यो खिति फुक्कं छ्वये थें शुद्ध याये। अले व यायेबलय् पश्चाताप चानाः सितिं हे यानाः मेपिन्त सितिं हे दुःख बिया, थथे जिं याये मज्यू धकाः न्हापा मसिल धकाः चाहिँ गुरुपिन्थाय् न्ह्यःने पाप प्रकट यानाः क्षमा फ्वन्यु, पश्चाताप, इत पाप देशना ला। आः उखुन्हु हे झीसं मिलारेपां मार्पा गुरुथाय् पहिलां वःबलय् चाहिँ व नं चाहिँ पाप देशना हे खः। गुरु, जि छम्ह अत्यन्त हे पापी खः। जिं मखना मसियाः थःयो चाहिँ कुविद्यायो चाहिँ सय्‌काः जिं ककयो परिवार गयो चाहिँ न्ह्याइपुक चाहिँ विवाहयो चाहिँ रमझमय् रसरंग यानाच्वंपिं कुविद्या प्रयोग यानाः 35म्ह पिनियो प्राण काये लात। छेँ दुं याये लात। व चाहिँ ल्हानाः चाहिँ गुलि जक चाहिँ दुःख जुल जुइ, न्ह्यपुया पिहां वल जुइ, ल्हाः त्वःजुल जुइ, तुति त्वःजुल जुइ, आइ बाबा धकाः चाहिँ गयो हाल जुइ। जिं चाहिँ चाय्‌के मफुत गुरु, उलिपिनियो चाहिँ प्राण जिं चाहिँ काये लात। पाप देशना प्रकट याइत। हानं चाहिँ, हे गुरु, थन चाहिँ गयो चाहिँ अन किसानतय् गयो मेहनत यानाः भुइँ जोतय् यानाः बाली चाहिँ सय्‌क सीकाः गयो चाहिँ आः बाली तसकं हे बांलाक चाहिँ सल थुसी ला धकाः लय्‌लय्‌तायाः आः छकलं सकस्यां पालक चाहिँ वालय् हुनि, छ्वलय् हुनि धकाः चाहिँ हालाच्वं। अयो अवस्थाय् चाहिँ जिं कुविद्यां प्वँयो चाहिँ वा वय्‌काः फुक्क हे बाली नष्ट यानाबिया। इपिं किसानत गुलि जक बिलाप यानाः ख्वल जुइ। गुलि जक चाहिँ छाति दायाः ख्वल जुइ। हे गुरु, जिं चाहिँ थःयो जीवनय् थःयो चाहिँ तःधंगु घनघोर अपराध यानागु दु, जि पापी खः, जितः क्षमा यानादिसँ। पाप देशना याये नं हानं चाहिँ अःपु मजू, पाप देशना। हला? पाप देशना याये अःपु मजू। छाय् ले धकाः चाहिँ धाल धाःसा सकसिया न्ह्यःने, ओहो, अयो चाहिँ पाप याः धकाः चाहिँ धयाः जितः गिजय् याइ, हेस्याइ, सकसिनं सी धकाः झन् झीसं पाप ला लुकय् जक याइ। यानागु पापय् जितः चाहिँ ब्वःबी। सकसिनं नं, ओहो, छं याइ हे ख्वाः मखु, छं हे अयो अपराध यानागु दु ला धकाः चाहिँ गिजय् याइ। अथे धकाः झन् याः हे स्यू हे मयाना धकाः चाहिँ लुकय् याइ। थ्व चाहिँ पाप फुक्कसिथाय् चाहिँ न्ह्यःने प्रकाश यानाः चाहिँ कने धइगु नं अःपु ज्या मरु, अःपु चाहिँ ज्या मखु। तर चाहिँ अत्यन्तै गुरुप्रति श्रद्धा वल ला थ्व चाहिँ याये फु। हला, याये फु। ओके, थ्व पाप देशना थःत चाहिँ धाइ, ल्हाइ, मेपिन्सं नं पापी धकाः चाहिँ धाइ धकाः गिजय् याइ, हेस्याइ धकाः चाहिँ झीसं कने मछालाच्वनी। तर चाहिँ पापं प्रायश्चित जुल ला, मिलारेपा थें तुं पापं सिद्धि हे याना धकाः प्रायश्चित यानाः गुरु नाः वनीगु अवस्थाय् अत्यन्तै चाहिँ श्रद्धावान जुयाः अय्‌पिन्सं ला व्यक्त याये फइ। अले चाहिँ थ्व चाहिँ पाप देशना यानाः व्यक्त याये फत ला व पापं वइगु फल नं कम जुइ धकाः चाहिँ धयातःगु दु। व जुइ ला, कम चाहिँ जुइ। अले व यानागुलिं यानाः चाहिँ झीत छु ले धाल धाःसा, जिं पाप देशना याना, हानं चाहिँ मेगु पाप यात ला, हानं गुरुपिन्थाय् चाहिँ हानं चाहिँ कं वये माल। अथे जुल ला, ओहो, छ ला यक्व हे पापी, उखुन्हु तिनि पाप देशना हानं याना धकाः चाहिँ धाइ। अथे जूबलय् पाप देशना याये फुम्ह शिष्यके वं लिपा पाप याइ मखुत। हला, अले चाहिँ वं पाप याइ मखुत, उयो पाप म्हो जुयावनी, कम जुयावनी। अथे जुयावंलिसे उके कुशल धर्म, भिंगु धर्म बढे जुयावइ, चित्त चाहिँ शुद्ध जुयावइ। अले थःम्हं चाहिँ यानाच्वनागु, आः नं चाहिँ याना बरोबर यानाच्वनागु गुलें चाहिँ पापत चाहिँ दइ। मखु खँ ल्हायेगु, मेपिन्त चाहिँ फाया बीगु अयो पापत दइ। आइन्दा चाहिँ जिं थ्व याये मखुत धकाः अयो भाव वइ। अले गु पाप चाहिँ जिं याये मयानि, मेमेपिन्सं यानाच्वंगु न्यनाच्वंगु, झीसं चाहिँ मेपिन्त ल्हाः त्वःथुइक दायेगु, अयो झीसं मयाना। मिखाय् तःजिक दायेगु, अयो मयाना। मेपिन्त स्याये स्यायेगु, अयो मयाना। बन्दुक ज्वनाः वनाः मेपिनिगु चाहिँ लुटे यायेगु, अयो ज्या मयाना। ओहो, अयो पाप ला चाहिँ जिं गुबलें याये म्वालेमा। गु चाहिँ मयानि, याये मनंनि, व पाप गुबलें याये मनंनि, याये चाहिँ म्वालेमा। गु पाप चाहिँ झीके आः भरिभरि दनि ला, मखु खँ ल्हायेगु, मेपिन्त चाहिँ थके यायेगु चिचिधंगु दनि, अयो पाप नं चाहिँ जिं त्वःते फयेमा धकाः चाहिँ अथे यायां यायां कुशल उइके वृद्धि जुयावनी। खिति मरु चाहिँ म्ह गथे चाहिँ दन्न यचुसे च्वनी, अले अथे हे चाहिँ झीयो चित्त शुद्ध दनि, यचुसे च्वनी। अले व यचुसे च्वंगु चित्तं गुरुं कनाबिज्याःगु शिक्षा ग्रहण यायेत, अभ्यास यायेत सिक्क हे अःपु। पाप देशना तेस्रो चाहिँ खँ जुल। पाप देशना यायेत नं तसकं तःधंगु चाहिँ चित्तय् मुड माः। थःत चाहिँ मेपिन्सं गिजय् याःसा गिजय् यात, हेला याःसा हेला यात, पापी धकाः चाहिँ धाःसा धाल, अवहेलना याःसा यात, जिं चाहिँ यानागु खः धकाः चाहिँ मग्यासे गुरुथाय् न्ह्यःने, गुरुपिन्थाय् न्ह्यःने प्रकाश यानाः चाहिँ क्यनेगु। उकियात नं तःधंगु झीत पुरुषार्थ चित्त माः। ला, व नं चाहिँ थःयो हे, थःयो चाहिँ धर्म अवबोध यानाः थुइकेत माः। व नं चाहिँ बुंपालाः थःयो चाहिँ चित्तयात नरम याये थें नरम याःगु हिसाब खः, स्वंगूगु जुल। आः वयाः चाहिँ प्यंगूगु तथः अनुमोदना। अनुमोदना। तथागतपिन्सं जगत हित यात, जगत हित यायेत थाय् थासय् बिज्यानाः धर्म प्रचार यानाबीत, धर्म देशना यानाबीत तःधंगु चाहिँ ज्या खः। अथें तुं करुणावानपिन्सं यक्व हे भिंगु भिंगु चाहिँ ज्या याःगु दइ। विहार दय्केगु ज्या, चैत्य दय्केगु ज्या, धर्मधातु तयेगु ज्या, भन्तेपिन्त चीवर वस्त्र चाहिँ दान यायेगु चाहिँ भिंगु चाहिँ ज्या, भोजन दान यायेगु चाहिँ ज्या, विहार दय्केत चन्दा तयेगु ज्या, गरिबपिन्त नये मखंपिन्त दान उपकार यायेगु ज्या, पशुपिं, पक्षी, पंक्षीपिन्त चाहिँ छुं दुःख आपत परे जुल ला चाहिँ तरे यायेगु ज्या, हला, अय् धयो भिंगु ज्या। अय् चाहिँ भिंगु ज्या याःवइत अनुमोदना, चित्तं दुनेंनिसें ओहो, तसकं तःधंगु ज्या यानाबिल। जगत हिति जुइगु चाहिँ ज्या खः धकाः दुनेंनिसें अत्यन्त श्रद्धा तयाः, अले भिंगु ज्या याःपिं न्ह्याम्ह व्यक्ति थजु। व बाहेक चाहिँ गुरुपिन्त ला, गुरुपिन्सं नं थय् चाहिँ धर्मया चाहिँ खँ कनाः देशना यानाः सकसितं नं चाहिँ शिक्षा बियाबीत तःधंगु खः। तथागत, हे भगवान, छपिन्सं चाहिँ धर्म देशना यानाः उलिमछि संसारया दुःख भूत चाहिँ थ्व भवचक्रय् लानाच्वंपिं उलिमछित उद्धार यानाः उलिमछि चाहिँ प्राणीपिन्त चाहिँ सोतापत्ति फलय् तयाबीत, सकृदागामी फलय् प्रतिष्ठित यानाबीत, अनागामी फलय् प्रतिष्ठित यानाबीत, अरहत्व फलय् प्रतिष्ठित यानाबीत, उलिमछित बोधिसत्व धर्मय् चाहिँ तयाबीत, सम्यक सम्बुद्ध चाहिँ प्राप्त याये फय्क थ्यंक अय्‌लि तयाबीत धन्य धन्य धकाः दुनेंनिसें चाहिँ महसुस यानाः, मनन यानाः, अनुमोदन, प्रसन्नपूर्वक चाहिँ तारिफ यायेगु, प्रशंसा यायेगु, अय्‌त अनुमोदना धकाः चाहिँ धाइ। उकिं गुरुपिन्सं याःगु धार्मिक ज्यायात थथे तारिफ प्रशंसा चाहिँ याःगु, गुरुपिन्त सेवा याःगु सरह, सत्कार याःगु चाहिँ सरह चाहिँ जुइ। अले चाहिँ गुरुपिं नं जुल, बुद्ध भगवानपिं नं चाहिँ जुल, थय् चाहिँ तःधंगु जगत हितया ज्यायात प्रशंसा याःगु, तारिफ याःगु, अनुमोदन याःगु कारणं यानाः गुरुपिनि हाकनं हाकनं चाहिँ मेपिन्त नं धर्म देशना खँ कनेगुलिइ उत्साहित जुइ, मं दइ, तथागतपिन्त नं चाहिँ मं दइ। अले चाहिँ शिष्यपिन्त नं थुकिं फाइदा। तर चाहिँ थाकु, अनुमोदन धकाः धइगु नं याये थाकु, अःपु मजू। थन चाहिँ चित्तया खेल ला। चित्तय् अनेक चाहिँ झीके अकुशल दतलाय्, ईर्ष्या धकाः चाहिँ दतलाय् याये फइ मखु, अनुमोदन याये फइ मखु। मेपिन्सं चाहिँ भिंगु याःगु अय्‌त तारिफ याये, प्रशंसा याये नं थाकु। ईर्ष्या चाहिँ व प्रति ईर्ष्या दतलाय्, सुप्रति ईर्ष्या जुयाच्वं, झन उइत प्रशंसा या, उखुन्हु चाहिँ बिहार चाहिँ दय्‌केत 1 लाख ध्यबा चाहिँ चन्दा दयावल। मेपिन्सं नां कइ, प्रशंसा याइ, त उइ चाहिँ विरोधी जुल, उइ स्वये मयःम्ह जूसा, उइ ला चाहिँ, अय् चाहिँ उलिमछि चाहिँ छु तल या वं, करोडपति 90,000 लाख तयेमाः का, 1 लाख दां तल धकाः वं विरोध यानाः खँ ल्हाये जुइ। अथे जुइ, वं प्रशंसा याइ मखु, ईर्ष्या दुम्हय्‌सिनं। उकिं ईर्ष्या मरुम्ह, ईर्ष्या चाहिँ भाव थःगु चाहिँ घटे यानाः अनुमोदनय् चाहिँ झी वनेमाः। अले अनुमोदन यायेगु बानी जुल धाःसा चाहिँ छु ले धाःसा झीके मेपिं प्रति कुं खिनेगु, आलोचना यायेगु बानी कम जुजुं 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 झीगु चित्त यचुयावनी। सफा चाहिँ जुयावनी, झीके ईर्ष्या धइगु चाहिँ चित्त चाहिँ मदयावनी। मखुसा चाहिँ अन थाय् याये मफुत धाल धाःसा चाहिँ शत्रु लगे जूपिं, थःत मयःपिं ला, अय्‌पिन्सं चाहिँ प्रगति याः, उन्नति याः, भिंगु याःगुलिइ प्रशंसा याये फइ मखु। ईर्ष्याया विषय ला तसकं चाहिँ कने नं गुलिस्यां चाहिँ ईर्ष्या यानाः याये फइ हे मखु। मखु ला? अले अथे जुयाः चाहिँ उकिं चाहिँ तसकं चाहिँ झीसं चाहिँ थुइत होश यानाः झीके वःगु ईर्ष्या चित्तयात चाहिँ दमन यानाः, इन्द्रिययात दमन यानाः अय् चाहिँ भिंगु ज्यायात चाहिँ झीसं अनुमोदन यायेमाः। उकिसनं चाहिँ तथागतपिन्सं यानाबिज्याःगु धर्मचक्र प्रवर्तनया ज्याझ्वः, धर्मदेशनाया ज्याझ्वः, गुरुपिन्सं चाहिँ ला यानाबिज्याःगु धर्म प्रचार प्रसारयात तसकं मनय् चाहिँ दुनेंनिसें चाहिँ उइत चाहिँ लय्‌ताय्‌काः प्रसन्न जुयाः चाहिँ अनुमोदना, धन्य धन्य हे गुरु। छपिन्सं चाहिँ थ्व छगू यानाबिज्याःगुलिं चाहिँ संसारय् थुलिमछित चाहिँ सुख सुविस्ता जुल। धन्य धन्य धकाः प्रशंसा चाहिँ झीसं याये फयेमा। ला व प्रशंसा मखु ला, हो या। आः झीसं चाहिँ ईर्ष्या जुल धाःसा याये फइ मखु। आः उखुन्हु चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ वल, छु मिलारेपायागुलिइ। आः मिलारेपा खनाः गु चाहिँ घ्येसे मखु ला, छाःगु चाहिँ व घ्येसे व ला चाहिँ ईर्ष्या जुयाच्वं। आः वं मिलारेपा चाहिँ उयो चाहिँ प्रख्यात जू, सकसिनं नां काः, उइत प्रशंसा तारिफ याः ला, वं ला स्वये मफु। आः व चाहिँ व घ्येसे मिलारेपायात तारिफ याये फइ ला, प्रशंसा याये फइ ला? ला, जि चाहिँ ग्रन्थं सःम्ह, झी हे सःम्ह धकाः अभिमान दुम्ह। वं ला चाहिँ गन याये फइ मखु। अनुमोदना। उकिं अयो चाहिँ याये मफुबलय्, अले अयो याये मफुत ला थःगु शिष्ययात नं थ्व बाधा। उकिं गुरुपिं चाहिँ, गुरुपिन्सं, तथागतपिन्सं, भगवानपिन्सं जगत हितयु लागि चाहिँ याना बिज्याःगु चाहिँ धर्म देशनायु खँ गुरुपिन्सं याना बिज्याःगु, मेपिन्सं नं चाहिँ ततःधंगु चाहिँ उद्धारयु ज्या, करुणायु ज्या, मैत्रीयु ज्या, अयो याःगुयात चाहिँ खंका, लुमंका, चाय्‌का, दुनुगलंनिसें हं छुं हे ईर्ष्या भाव चाहिँ मतसे अनुमोदना चाहिँ यायेमाः। अनुमोदना चाहिँ याये फुलिसे झीयु चाहिँ चित्त यचुयावनी, बांलावनी, गुरुप्रति नं सेवा सत्कार चाहिँ याःगु चाहिँ जुइ। ला, अयो चाहिँ जुइ। आः अनुमोदना धुंकाः आः न्यागू त्वाथः वने झी अदेशना। अदेशना धयो चाहिँ छु ले धाल धाःसा प्रार्थना यायेगु, प्रार्थना। छुकेत धाल धाःसा भगवान बुद्धपिन्त, गुरुपिन्त, हे भगवान, छपिनिगु चाहिँ वचन, धर्म देशना धयो न्ह्याबलें चाहिँ पर उपकारकयु लागि जक जुइ। मेपिन्त हित यायेत, भवचक्रं मुक्त यायेत, निर्वाण साक्षात्कार यायेत, दुःखं अन्त्य यायेत, अयो चाहिँ जुइ। अथे जुया कारणं यानाः हे भगवान, छपिन्सं धर्म देशना यानाबिज्याहुँ। गुरुपिन्त नं अथे हे, हे गुरु, छपिनिगु चाहिँ शिक्षा सकल प्राणीपिन्त हित यायेगु, उद्धार यायेगु जुइ। अयो कारणय् जक चाहिँ छपिन्सं चाहिँ न्ववाना बिज्याइ। अथे जुयाः चाहिँ हे गुरु, छपिन्सं धर्म देशना यानाबिज्याहुँ, थ्व बारे कनाबिज्याहुँ, व बारे कनाबिज्याहुँ धकाः प्रार्थना यायेगु चाहिँ नां हे अदेशना हला, इङ्ग्लिसय् रिक्वेस्ट। आः अले तथागतपिनि थःयु नियम दु। अले चाहिँ अनुरोध मयासे तथागतपिनि धर्म देशना याये बिज्याये मज्यू हं। छाय् धाःसा धर्मप्रति गौरव मदइ धकाः। अथे जुयाः चाहिँ वसपोलपिन्त अनुरोध यायेमाः। अनुरोध यातले तिनि धर्मया गौरव दत, अले तिनि वसपोल गन अनुरोध वःगु खः, अन चाहिँ बियाः धर्म देशना यानाबी। अनुरोध मयासे हे